नमस्कार दोस्तों, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं नितिन दुबे आप मन ला सादर प्रणाम करत हूँ। और सबसे पहली तो मैं सब ला बहुत बहुत धन्यवाद बोलत हूँ कि जो छोटे से लइका के वीडियो मैं डाले रहे हूँ, रायगढ़ वाला राजा, वो वीडियो ला आप मन बहुत मया और बहुत आशीर्वाद देत हव। और जैसे कि मैं आप मन ला बोले रहे हूँ कि जेकर अंदर भी प्रतिभा है, वो अपन वीडियो मोला भेज सकत है। तो आप मन के बहुत सारा वीडियो मोर कना आइस हे, मैं सब ला तो अपलोड नहीं कर सकूँ, लेकिन जो भी मोला अच्छा लगिस हे, ओमे से कुछ वीडियो मैं अपलोड करत हूँ। और आज एक क्रम में मैं दू ठी वीडियो डालत हूँ। और मैं आप मन ला एक रिक्वेस्ट करना चाहत हूँ कि जो गांव के नवा नवा कलाकार है, एमन के वीडियो ला आप मन मया अउ आशीर्वाद देवव, काबर कि एमन करा कोई एचडी वीडियो बनाए बर तो बजट रहे नहीं। कोई जरूरी नहीं है कि एचडी वीडियो या बहुत बड़े वीडियो जो कि बहुत बजट में बनथे, ओला वायरल किया जाए, वो भी जरूरी है। लेकिन हमर छत्तीसगढ़ के गांव के नवा नवा कलाकार मन ला भी सपोर्ट करना जरूरी है, काबर कि जतका बड़े चैनल है, वो कोई मोबाइल वीडियो ला तो अपलोड नहीं करे, लेकिन मैं अपन चैनल में वो वीडियो मन ला स्थान दूहूँ, वो कलाकार मन ला प्लेटफॉर्म दूहूँ। तो वही क्रम में आज दू ठी नवा वीडियो डाले हूँ, एला देखो और वो कलाकार मन ला अपन मया और आशीर्वाद देके वीडियो ला वायरल करो। धन्यवाद। जय छत्तीसगढ़। दिल म बसाए ह तोरे तस्वीर, आके बदल दे न मोरे तकदीर। दिल म बसाए ह तोरे तस्वीर, आके बदल दे न मोरे तकदीर। मोर डायरी के शायर तैं, मोर डायरी के शायर तैं, निकल के आ अल्फाज बन जा। मोर हृदय के सांस बन जा, मोर धड़कन के साज बन जा। हाय रे।